मिलल बा तो बाजा का बा अच्छा होई बाजा भाई चकली हो देबू तो नहीं बराबर तो गलवा बा हो हमसे बड़े नहीं उनके तो लगा दूँ हाँ इस तरह लगा दो इतना करे भाई बेनी का तो दे दे खाए के तो खाओ बढ़िया है अच्छा पाए थी ना दिलवा में हाँ ये बाटल में है ना वाला है हाँ वो मैं धर गया है ना है ना है ना पापा भर हो है चॉकलेट सोन पापड़ी की तरह चॉकलेट है सोन पापड़ी हाँ वो चॉकलेट है जो 5 रुपया की एगो लावता रहा कौन नहीं दूसरे कुछ है का है ना बा कहता नहीं दुकानिया पर 5 रुपया के एगो ना दियावेला सन ले वाला नहीं थोड़ा ही होई लेकिन इतना बड़ा डब्बा में है ले वाला हाँ देखिए अब आ गया सन है ना बा एगो में 3 गो बा मजी एगो में 3 गो अच्छा हो तेरे आ 3 पैकेट बा बताओ उतना लागत 3 3 6 3 9 गो बा आ 9 गो के इतना बड़ा पैकेट बा आइला तो सोन पापड़ी है का उहे तो लागत हमू के सन पापड़ी जैसे एक करी नीचे कुछ धइले काजू हो कि का काजू तो है आई काजू लेकिन ये अच्छा बा देखिए आई बड़ा देखा बड़ा आई देखा बड़ा डब्बा भर दे वहां से यही ना सजाओ तो लसन घाट को परवा कल गिफ्ट के साई देवे पकड़ गया खाते देवे खाते यही ना धर सजाओ तो लसन पैकिंग कर तो लसन आ डिजाइन या ऊपर रही आ डिजाइन ऊपर रही है ना आई देखा सोन पापड़ी खा ने खा के देख खा के चल भाई चढ़ा के अबे आवेला सब दे आ खइले तो करो तानस दे 3 गो बा 3 गो आटी अरे एक है को फाड़ के दे मैं एगो पैकेट में से सब आटे 3 गो एगो में पैकिंग बा ना तो फोड़ के दे तब दे जुरवा दे तनी तू तो गो छे डब्बा में धके धरी कुछ ना खाई नहीं तो ये डब्बा में धके ना दबा दीता हे डब्बा में वही ऊपर ना होई मुझे अच्छा हां ये डब्बा ऐसे तो बना ऊपर तो बनना ऊपर से पैकिंग कैले रहला डब्बा बढ़िया बा कुछ धरेला तो कहता खोल के देखनी है ना का है अच्छा हमें रह ना नारायण नारायण